ठाकुर जी महाराज, तीन त्रिलोकी का नाथ, रक्षा राखजो। हे भगवान, काई घर है, 10-11 बजबा ने आई है, पर इयां नी के कोई चाय ही ल्यार दे देवे। घर के मायने दो दो बुआ है, पर मजाल है के मनु कोई चाय पकड़ा दे सासू ने। हेला पाड़ू जण महाराण्या कठी आई। अरे मोटोड़ा बीनणी। हाँ माँ। बीनणी, चाय कटे? मन्ने काई ठा आपकी चाय कटे है जको। तो थाने ध्यान कोनी तो कुण ने ध्यान है पछे? तो माँ आप मारे को क्यों बोल रहा हो है? आज तो चाय बनावने की बारी छोटोड़ी बीनणी की है, आप उसको बोलो ना। छोटोड़ा बीनणी, घर के मायने दो दो बुआ हो, पर टाइम पर चाय कोनी मिले। हाँ मम्मी जी, थे बुलाई की मने? नहीं, पाड़ोसण हेला पाड़े ही थाने। चाय कटे है मारी? मन काई ठा कटे है थांकी चाय? थाने ध्यान कोनी, एने ध्यान कोनी, जण ध्यान कुणने है? माथा के ऊपर 10 बजबा ने आई है, एक चाय को घुटको तो पा देता। किन काई? थांकी मोटोड़ी बीनणी सा ने पूछो। क्यों, मारे को काई वास्ते पूछो? चाय बनावने की बारी तो आज थाकी थी। चाय बनाबा की मारी बारी क्यों ही आज? रसोई के मायने आज काम करबा की तो थांकी बारी है। जब खाणो बनाबा की बारी थांकी तो चाय बनाबा की बारी भी थांकी। माँ, मैंने काल सुबह चाय बनावी थी। हाँ, तो काल सुबह मैंने भी रोटी बनावी थी। हिंदी की पूंछड़ी। मारी हिंदी को कुछ मत बोलना, मैं पहले केव देती हूँ माँ, मारी हिंदी को कुछ मत केवना। हैं? एक तो मारे को मारवाड़ी आवती कोनी है, मने खाली हिंदी बोलनी आवती है, ऊपर से मारी हिंदी को यान केव रही है थांकी छोटोड़ी बीनणी। अरे दिराण्या, चुप हो जाओ, थे लड़ो मत। देखो मम्मी जी, मारी तो आज बारी है कोनी चाय बनाबा की, तो मैं तो बनाऊं कोनी, बाकी थाने कोई बणार पातो वे तो पी लो। हाँ, तो आज तो मारी भी बारी कोनी माँ, मैं भी कोनी बनाऊंगी चाय तो। अरे दिराण्या, सुबह सुबह शांति राख ल्यो थे दोनों, थे ही शांत हो जाओ, थे ही शांत हो जाओ, है ना? मैं मत्ते ही बणार पी लेऊं चाय, थाने दोनों ने चाय बनाबा की जरूरत कोनी मारे। ठीक है ना, मैं बना लेऊं, चाले मारा हाथ पग हाल तो। थे दोनों ना आराम कमरा के मायने बैठो, मैं अबार अगरबत्ती, थाली, फूल लेर आऊं, थाकी आरतियां उतारूं पछे, ठीक है ना? जाओ, थे बैठो, मजा करो थे दोनों। हे राम जी, काई ठा किस्या जन्म का बदला लिया मारे कनू तू, हैं? ए माँ। हाँ। आप काई कर रहे हो माँ? काई करूँ? चाय बनाऊँ। हाँ, हाँ, दिख रहा है, दिख रहा है। ए माँ, एक कप है ना टीटू के पापा के वास्ते भी बनाई देवना है। टीटू के पापा के? हाँ, वो उनको चाय की सुगंध आई तो उनकी इच्छा हो ही गई चाय पीने की। एक कप बनाई देवना माँ। अच्छा, और टीटू का पापा काई कर रिया है? टीटू के पापा कमरे में बैठे हैं माँ। ठीक है, आप चाय बनाई के बोल देना, मैं लेवने आ जाऊंगी। ठीक है माँ। ओ, टीटू का पापा कमरा में बैठा है और मैं माँ पे चाय बना बना भेजी है। अरे ओ बीनणी सा, ले जाओ आ टीटू के पापा के चाय बनगी। हाँ माँ, मैं लेके जाती हूँ। अरे छोटोड़ा बीनणी, अठीने आओ तो। हाँ मम्मी जी। अरे छोटोड़ा बीनणी, मन लागे 2 दिन घर में पोछा कोनी लाग्या है, आज पोछा लगा दीजो। अरे मम्मी जी, पोछा तो है ना झाड़ू लगाया के पछे लगाया करे। हाँ, तो झाड़ू लगार पोछो लगा दियो तो। लागी कटू थाकी लाडली बहू, मारो मतलब है जेठाणी जी ने मोबाइल फुर्सत मिले तो लागी घर के मायने झाड़ू, और जिते झाड़ू नी लागी जिते पोछा कोनी लागे। अरे तो काई फर्क पड़े है, थे ही झाड़ू लगा ल्यो और थे ही पोछो लगा दीजो, काई फर्क पड़ जाई? मैं क्यों काढूं मम्मी जी, हैं? मारी बारी थोड़ी है, झाड़ू काढवा को काम बेको है तो बे ही काढी ना, मन तो खाली पोछा लगाना है तो मैं तो पोछा लगा दूं बस। मोटोड़ा बीनणी, ओ मोटोड़ा बीनणी, दो जणे हो घर के मायने, पर झाड़ू पोछा नी कर सको टाइम माते। हाँ माँ। मोटोड़ा बीनणी, झाड़ू क्यों कोनी लगायो? माँ, हमें मने आंगणा साफ ही दिख रहे थे तो मैं तो लगाया ही कोनी। आंगणा साफ दिखा तो काई हुगो, घर में बासी झाड़ू तो लगाणो चाहिए। काई माँ, आप तो रोज रोज मारे को केवते हो, हैं, मने मारवाड़ी नहीं आवती है, इका मतलब आप मारे को सुनाओगे। एक दिन मने ही सुनावते रहते हो, इको तो काई केवते ही कोनी हो। क्यों केई मने, हैं? काई वास्ते केई मने? अगर झाड़ू लागेड़ो होतो तो मैं तो पोछा लगा देती, अब झाड़ू ही कोनी लाग्यो तो मैं केने पोछा लगाऊं? बीनणी, काई करां थे? माँ, वो काई है कि टीटू के पापा कमरे में बैठे थे ना, तो मैं भी वहाँ बैठ गई थी। भाई रे, एक तो टीटू को पापो सारो दिन कमरा में बैठो बैठो करे काई है? हंसने की जरूरत कोनी है मारा टीटू का पापा के ऊपर है। देखो माँ, मारा टीटू का पापा पर हंस रही है आ। मारो मुंडो, मैं हंसूं, रोऊं, गाऊं, कुछ भी करूं, थे कुण हो केबाळा? देखो माँ, मैं जेठाणी हूँ, फेर भी आ मारी कोई कदर ही कोनी करती है। तो मैं भी देवराणी हूँ, थे मारी कितनी कदर करी जको मैं थाकी कदर करूँ? देखो मम्मी जी, कोनी कदर तो कर और कराणी है भाई, थे मारी नी करो तो मैं थाकी क्यों करूँ? माँ, आप इको तो काई केवते ही नहीं हो। हाँ, तो मैं काम हैंग चोखा चोखा करती हूँ ना, ए वास्ते। अरे महाराण्या, लड़ो मत। माँ, आपको पता है, अभी तक तो इसने है ना रसोई में पड़े हुए बासण भी नहीं मांजे। हाँ, तो मैं क्यों मांजू बर्तन? बीके मायने थे चायां बनाई, थाका चायां का बर्तन भी तो शामिल है, तो थाने भी मांजणा चाहिए। मारे तो खाली माँ उसके अंदर छह ही बर्तन है और है ही कोनी मारे तो। हाँ, तो मारो तो सिर्फ एक ही है। ये तो यहाँ ईसका करती है माँ, वे मैं तो मेरे और मेरे टीटू के पापा के जितनी रोटियां बना ही लूंगी आज। ठीक है, तो पछे मैं ही मारे जितनी बना लेऊं खाली। देखो तो माँ, इसको घर में कितनी लड़ाई कर रही है आ। कौतक तो थे कर रिया हो जेठाणी जी। मैंने परसों सगळा के बासण मांजे थे। हाँ। हाँ, तो काल सगळा को खाणो बनायो मैं। काल डागले के ऊपर दो कपड़े मैंने सुखाए थे। 4 दिन पहली सगळा का कपड़ा मैं धोया। आज सुबह जद बारे कचरे वाली गाड़ी आई थी ना, तो कचरा मैं नाख कर आई थी। बारला चौक में झाड़ू मैं लगायो। मारे टीटू के पापा दो नमकीन की थैली लाया था हमार। लारला महीना के मायने पूरो राशन को सामान है ना, मारा चिंटू का पापा लेर आया। हाँ, तो लारले महीने थारा भाई भी तो आया था खाने के वास्ते। मारा तो एक खाली भाई आयो, थाके तो माँ, भाई, भुजाई सगळा ही आया खाबा के वास्ते। मारे पीरिया तक जावणे की जरूरत कोनी है, मारी माँ को न मारे भाई को की केवणे की जरूरत कोनी है। तो थाने भी मारा भाई पर जाबा की जरूरत कोनी है। माँ आ यान करेगी ना तो मैं तो कोई काम ही नहीं करूंगी। हाँ। वाह, तो पछे मैं कोई काम के हाथ कोनी लगाऊं। तुम आधा तो करती हो, आधा नहीं करती हो। जितना करती नहीं हो, उससे ज्यादा तो गिनाती हो, तुम खाती हो। हैं, मारे तो टीटू के पापा ने ऐसे करते, टीटू के पापा आए। टीटू के पापा कैसे बैठे रहते हैं, टीटू के पापा हैं, और मैं तो मेरे नमकीन की थैली, टीटू के पापा हैं, कोई आज नहीं, पापा पपीता तुझे पोते लाए हैं, आज मैं जाते। अरे चुप, तुम चुप। कण करबा लगी कागलिया वेजा काऊ, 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 काऊ। माथो चढ़ा दियो सुबह सुबह। इत्तो काई ईसको है थाके, इत्ती काई लड़ाई है थाके ई घर के मायने, मने तो की समझ कोना आ री। माँ, मारे को लागता है अब भेळी कोनी निभेगी, तो अब आप तो यूं करो, बंटवारा कर दो। काई बंटवारो? हाँ, बात ठीक है, तो जद इने जेठाणी जी ने बंटवारो चाहिए तो जन तो मन्ने भी चाहिए, मन्ने भी दे दो मारो हक। माँ, आपको हमें बंटवारा तो करना ही पड़ेगा, क्योंकि मैं हमें इसके भेळे कोनी रेव सकती हूँ। ओ, मैं तो जिया थाके भेळे रेबा ने मरिया ही जाऊं कोनी। मम्मी जी, मैं तो 1 मिनट ही आंके भेळो कोनी रेबो चाहूं, देख लियो थे। माँ, देख लो कीकर बोलती है, थे तो मन्ने है नी ओ मकान मारे नाम कर दो माँ, जल्दी से जल्दी। क्यों, डाइजा में लेर आया थे वो मकान? एक चीज मत भूलो जेठाणी जी, जित्तो तो थाको हक है ना, बित्तो ही माको भी है। हाँ। तो थान लोगां ने अभी घर को बंटवारो चाहिए। हाँ, अब आप तो वैसे भी कितरा दिन जीवोगे, आपको तो टपकना ही जे। देखो मम्मी जी, ये थांके बारा में इयां केवे, देखो। नहीं माँ, मेरा कहने का मतलब यह है कि टाइम पर बंटवारा कर देवे, वो चोखा रहता है। मकान मारे इज नाम करना माँ, है कि? हाँ, हेलो वकील साहब। हाँ, हाँ, राम राम। वकील साहब, थोड़ा घरे आओ ना, अठीने काम हो। हाँ, हाँ, आप आओ, घरे आओ, पछे बताऊं आपने, है ना? घरे आओ। मैं आज सोच ही लियो हूँ कि अब बंटवारो कर ही दूं, है ना? जायदाद कींके नाम लिखणी है, कियां लिखणी है, आज फैसलो कर ही दूं मैं। तो थे दोनों लड़ो मत, आराम हूँ शांति हूँ जार बैठो। अबार वे वकील साहब आए जण मैं थाने बुला लेऊँ पाछी, है ना? कीकर मुंडा बिगाड़ती है मारे हामी। मैं थोड़ी देर टीटू के पापा के पास बैठ के आती हूँ, है के वकील साहब आवते ही आ जाऊंगी। ठीक है माँ। अबार बुलाऊं थाने पाछा। नमस्ते वकील साहब, नमस्ते। आओ बैठो। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बताओ आंटी जी। अब काई करां वकील साहब, टाइम इयाण को आयगो, जणा आपने बुलाणा ही पड़िया। हाँ सा, वो तो आपरो फोन आयो जणी मैं समझ गयो। एक मिनट वकील साहब, मारी बीनण्या ने बुला लूं, है। ए, मोटोड़ा बीनणी, छोटोड़ा बीनणी, थोड़ा आ जाइयो तो। अब कलयुग है वकील साहब, घर घर में यही बातां है। हाँ आंटी जी, थे सही कह रिया हो, आजकल रो टाइम ही एड़ो ही चाल रियो है। आ फाइल पूरी बिनू ज भरियोड़ी पड़ी है। नमस्ते वकील साहब। नमस्ते। काई ले रहूं वकील साहब, थांके वास्ते चाय लाऊं, ठंडो लाऊं, काई लाऊं बताओ। आहा। अरे वकील साहब, इसको छोड़ो आप तो, म्हारे को बताओ, काई पीवोगे आप? वकील साहब, मैं कॉफी बहुत बढ़िया बनाया करूँ, कॉफी ले आऊं थांके? अरे वकील साहब, इसके हाथ की जितनी घटिया कॉफी तो पूरी जिंदगी में नहीं देखी। आप तो म्हारे हाथ का शरबत पियो, मैं हमार बनाई के लावती हूँ। रेबा दो, रेबा दो थे। तुम क्यों नहीं रेवणे देवती हो? थे दोनों ही है ना शांति धारो। वकील साहब तो कोई चाय पीवे न कोई पानी पीवे न कोई शरबत पीवे न कोई कॉफी पीवे, की कोनी पीवे तो। वकील साहब, आपां काम शुरू करां। हाँ, बताओ। तो देखो वकील साहब, ए म्हारी दोनों बीनणियां है, है ना? ओ घर है जको हाल म्हारे नाम है। म्हारे पति, म्हारा दोनों बेटा सब साथ में ही व्यापार करे। म्हारा पति देव ने, म्हारा बेटा ने, म्हाने तो कोई दिक्कत कोनी है ना, साथे भेळा म्हे तो सब राजी खुशी हां। लेकिन काई है कि म्हारी दोनों बीनणियां की अब भेळे निभ कोनी री, ए दोनों भेळे रेबो कोनी चावे। तो ए दोनों ही बंटवारो बंटवारो कर री है। तो अब आज है ने आ वसीयत मैं लिखाबो चाहूँ, क्योंकि वो मकान म्हारे नाम है ने वकील साहब, तो आ वसीयत मैं ही लिखवाऊँ। तो आप एक वसीयत बनाओ, बीके मायने लिखो कि जब तक मैं या म्हारो पति देव, म्हे दोनों जीवता हां, जब तक तो ई घर के मायने म्हे दोनों ही रेवां, म्हाने कोई बारे काढ़ कोनी सके, बाकी कोई ने जाणो हुवे तो जा सके। दूसरी चीज बी वसीयत में आप आ लिखो कि अगर ए बहुआं म्हाने रोटी बणार नहीं घाले, तो फेर एने म्हाकी जायदाद में की कोनी मिले। ए माँ! बिल्कुल जी, रोटी तो बनाने देनी पड़ी। तीसरी बात आप बी वसीयत के मायने आ लिखो कि ई घर के मायने कोई भी एक बेटो कोनी रह सके, रेई तो दोनों बेटा ने भेळो रहणो पड़ी। अगर दोनों नहीं रहबो चावे तो फिर आप वसीयत के मायने ओ मकान अनाथ आश्रम के नाम कर दीजो। आहा। म्हे जीवता हां जिते तो म्हे बैठा हां, लेकिन म्हाके मरिया पछे अगर म्हारा बेटा बहू आपस के मायने प्रेम पूर्वक भेळा ई मकान में नहीं रेवे, तो एन दोनां ने ई मकान ऊं बारे काढ़णो है और ओ मकान अनाथ बच्चा के वास्ते दान कर देणो है। आ वसीयत में लिखो। बिल्कुल सा, शांति ऊं चावे जितने साल रह सके। और एक चीज और लिखो कि अगर म्हारी दोनों बहुआं लड़े तो म्हारी दोनों की दोनों बहुआं ने फूटी कौड़ी नहीं मिलेली। अगर ए दोनों प्रेम पूर्वक रेई, भेळी रेई, जब वो मकान एके दोनां के कन्ने ही रेई। कोई भी एक बेटा के नाम म्हारो ओ मकान कोनी हुए। रहणो है तो भेळा रहो, और अगर ए दोनों देराणियां जेठाणियां भेळी नहीं रहणो चावे तो एने ई जमीन जायदाद में काई कोनी मिलवाळो। ओ नो! मने और म्हारे पतिदेव ने 100 बरस पूग्या के बाद में वकील साहब ओ काम थाको और थाके लारे आबाळा को रेवेलो कि बे हर अठे 3-3 महीना में आर चेक करेला। अगर ये दोनों लड़ियोड़ी वे ने तो एन दोनां ने घरूं बारे काढ़ देणी है और ओ मकान अनाथ आश्रम के टाबरां के दान कर देणो है। आहा। ठीक है आंटी जी, मैं आपरे कहे अनुसार आन हर बार महीना महीना चेक करतो रहूं। अगर ये बाद में कदे भी लड़ती हुई दिखी तो आ पूरी पूरी जमीन आपां अनाथ आश्रम में दान करा देवां। आप आ वसीयत बनाओ। मने लाग रियो है, ए दोई बहुआं अबार लड़ री है। अरे नहीं नहीं, थाने कुण कियो वकील साहब म्हे लड़ां हां? कुण कियो थाने? हाँ, किसने बोला आपको कि है हम लड़ती आपस में? किसने बोला? मने मारवाड़ी कोनी आवती, हिंदी आवती, पर म्हे लड़ाई कोनी करते हैं कदी भी। सच्ची वकील साहब, आप मानोगे नहीं, पर म्हारी छोटी बहन है आ तो। हाँ, और मैं तो इने जेठाणी मानूं ही कोनी। काई? नहीं, म्हारो मतलब है, मैं तो इने म्हारी बड़ी बहन मानूं। ये तो म्हारी बड़ी बहन है। ये तो आज तक कदी लड़ी ही कोनी। अम्मा, माँ को पूछ लो, है ना माँ? म्हे दोनों तो घणी प्रेम हूँ रेवां, बहुत ज्यादा, और हमेशा प्रेम हूँ रेवां, थे चिंता मत करो। चालो वकील साहब, अबार तो ये दोनों बिल्कुल बेना के जियां रह री है, अब ये काम काज वगैरह सब मिलर सागे सागे कर ले है ना। लेकिन अगर ये जके दिन भी कदे लड़ी या काम वास्ते लड़ी या बंटवारा वास्ते लड़ी, मैं थाने फोन कर देऊं हाथों हाथ, समझ गा? ठीक है आंटी जी। अरे वकील साहब, इतनी नौबत ही कोनी आवे। आज के बाद में अम्मा जी ने तो सब अठे बैठा बैठा चाय पानी नाश्तो खाणो सब मिल जाई। अम्मा जी, थाने अब कोई तकलीफ कोनी आबाळी है ना? हाँ, इतना काई कोनी होवेगा। मैं माँ को रोज सुबह चाय पिलावणे की जिम्मेदारी म्हारी, मैं पिलाऊंगी माँ को चाय। हाँ, और मैं दोपहर का गर्मा गर्म खाणो जिमा देऊँ और शाम का म्हे दोनों साथ जिमा देवां थाने, है ना? तकलीफ ही कोनी आवे अम्मा जी। ठीक है, तो जणा अब ऊभी ऊभी काई देखो, वकील साहब के वास्ते चाय कुण बणाई? हाँ, हाँ, अम्मा जी, मैं अबार चाय बणा ले रहा हूँ। हाँ, हाँ, म्हे दोनों देरावणी जिठाणी बेन, म्हे साथे बणा के लावती हाँ चाय, है के? हाँ, चालो, चालो, देखो कितो प्रेम है, है ना? मैं चाय बणा ले रहा हूँ दोनों, है ना? हाँ, आओ जेठाणी जी, आओ। आओ बेन, आओ, है के? हाँ, म्हे घणी प्रेम से रेवती हाँ, हाँ। बताओ आंटी जी, क्यान की लागी म्हारी एक्टिंग? अरे वाह भाई वकील साहब, थे तो एक्टिंग जोर की करी। ए, मैं काम तो यां ही करूं, बाकी तो मैं एक्चुअल में एक्टिंग के वास्ते ही आयो हूं दुनिया में। वो तो थाणो फोन आते ही मैं तो फटाफट तैयार होयो और वकील बण ने फट आई गयो। मानणो पड़ी भाई, तने तो एक्टिंग जोरदार करी वकील की। अब तो मैं बिया तो ए सुधर गई है, नी तो करे तो फोन करता ही आ जाजे फटाफट। होशियार तो थे ही घणा ही हो, आखिर थे थाणो घर टूटणा हूं बचा तो लियो। आ ई तो बात है रे, सासू चावे तो घर ने बांध राख लेवे और सासू चावे तो घर ने बिखेर देवे, क्योंकि ये बहुआं तो काल की आयोड़ी है, पर सासुआं तो एक दुनिया देखी है, तो समझदारी तो सासू ने ही दिखाणी पड़ी पहली। आहा।